दौड़ में ख़ानगी स्कूल पारां वालदैन जे ॾियारे ते तक़रीब रखी वई, जंहिंमें शागिर्दनि ऐं उस्तादनि जी वॾे अघ में शिरकत कई वई आहे। तक़रीब में शरीक मुक़रर वालदैन जे ॾियारे जी अहमियत खे उजागर कयो वियो। वधीक रिपोर्ट करे रहियो आहे हाकिम लुंड। प्राइवेट स्कूल पारां वालदैन जो ॾियारो मल्हायो पियो वञे, जिते शागिर्द उस्ताद ऐं जेके सोशल माण्हू मौजूद आहिनि, अचो त उन सां ॻाल्हि ॿोल कयूं, उन्हनि जो छा चवणु। अगर आप कामयाब होना चाहते हो तो ये 4 आदतें अपना लो। सबसे पहली बात, फोकस ऑन योर गोल। जिंदगी में अगर कामयाब होना है तो सिर्फ अपने काम पर ध्यान देना होगा। असांजे पारहड़ी में तमामु वॾो टैलेंट आहे। पारहड़ी जा माण्हू कंहिं बि तरह सां घटि कोन्हनि के। मां नवाब शाह तोड़े पूरे सिंध बल्कि पाकिस्तान जे वॾनि वॾे स्कूलनि में वियो आहियां, पर हिते ईअं महसूस थियो आहे त हीअ कंहिं वॾे स्कूल जे वॾे प्रोग्राम खां को घटि कोन्हे को। माशाल्लाह बेहतरीन प्रोग्राम रखियो वियो आहे, जंहिंमें काफ़ी तालीम खे उजागर करण जे लाइ बेहतरीन सिस्टम ठाहियो। तव्हांजे चैनल जे तवसुल सां उन्हनि खे असांजी सपोर्ट कई वञे। ॿियो न आहे, सिर्फ़ु तव्हां ॿारनि जी थोरी सपोर्ट कंदो ऐं पंहिंजे ॿारनि खे जेकॾहिं मोकिलींदो टाइम सां स्कूल, त घणो कुझु सिखी सघंदा। अहिड़े क़िस्म जा प्रोग्राम थींदा, इन्हनि खे जेकॾहिं तव्हां अपलाइट कंदो, हाईलाइट कंदो, त इंशाल्लाह सठमैल शहर रोशनियुनि जो शहर आहे। इंशाल्लाह अॻिते हली करे जेको आहे ॾाढो असांखे, असांजे नसुल खे, आईंदा नसुल खे फ़ाइदो थींदो। ॿारनि जो प्रोग्राम आहे, जॾहिं ॿार उस्ताद ऐं पेरेंट्स गॾिजी करे हिकिड़ो किरदारु अदा कंदा त बहितरीन मुआशिरो क़ाइमु थींदो ऐं बहितरीन असांजा महिमान जेके मुस्तक़बिल जा उहे बहितरीन पैदा थींदा आहिनि। तमामु सुठा आहिनि, असांखे तमामु सुठी तालीम ॾींदा आहिनि। इहा सिर्फ़ु असांखे असां टेबलो कंदा आहियूं, सिन जो मतिलबु इहो न आहे त असां पढ़ंदा न आहियूं। असां पंहिंजी क्लास में टॉपर आहियूं, असां पढ़ंदा आहियूं। तक़रीबन 12 में ॿार पढ़ंदा न आहिनि, उन जे हिसाब सां असां छोकिरियूं तक़रीबन तव्हां ॾिसो था पिया केतिरियूं छोकिरियूं आहिनि स्कूल में पढ़ंदियूं आहिनि ऐं असांखे पंहिंजे वालिदैन बि चवनि था तव्हां अॻिते वधो ऐं पढ़ो। यहाँ पर हमें बहुत अच्छा माहौल प्रोवाइड होती है और हमारे टीचर्स की शुक्रगुजार है। हम अपने प्रिंसिपल सर इनायत हुसैन लाशारी की शुक्रगुजार है, जो हर साल हमें ऐसे पेरेंट्स पार्टी जैसे महफिल मिलते हैं यहाँ के। Confident in students and it is further encourage students to give their best. First of all, I thankful to all teachers who invite us, and in this party all children are very confident and here is full of joy and happy, so thankful to all teachers. ये था उस्तादनि शागिर्दनि गॾो गॾु सोशल सोसाइटी ऑफिसरनि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं। उन्हनि इहो ई चयो आहे त जेकॾहिं रोज़ाने या हर साल जीअं अहिड़ा प्रोग्राम थींदा रहनि था त ॿारनि में जेका कॉन्फिडेंस थिए थो, अहिड़ा ई प्रोग्राम सरकारी स्कूलनि में थियनि, जीअं हिते जा ग़रीब जेके माण्हू आहिनि उन्हनि जा जेके ॿार सरकारी स्कूल में पढ़नि था, त उहो बि अहिड़े क़िस्म जो माहौल हासिलु करे सघनि। कैमरामैन टीम सां गॾु हाकिम लुंड, धरती टीवी दौड़।